जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त हमर गांव म होत रहिसे भागवत, त ओखर छोटे छोटे जो क्लिप हेवय, ओला हमन ह वीडियो बना के लाए रहेन। त ओला आप मन ला आज देखात हन। त कइसे लगही, कमेंट करके जरूर बताहा अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लिहा। त चला चलथन। त ए मेर होवत हे संगवारी हो रासलीला, कृष्ण भगवान अउ राधा माता के रासलीला चलत हे संगवारी हो। ए मेर होवत हे संगवारी हो कृष्ण भगवान के आरती, अउ आरती होए के बाद कृष्ण भगवान के शादी होही रुक्मणी माता संग। हो गे संगवारी हो कृष्ण भगवान अउ रुक्मणी माता के शादी, अउ एखर बाद अब टिकावन होही संगवारी हो। जे संगवारी हो, टिकावन होए के बाद अब मिलही हमन ला बरतिया मन ला नाश्ता, बरतिया घरतिया दुनों ल मिलही। तो ये दे संगवारी हो, नाश्ता बंटत हे। प्रसाद नहीं रे, नाश्ता हे प्रसाद। वो पूजा होही त मिलही। वो दे खीर पूड़ी तक मिलही कहत हे। आवा सब संगवारी हो। देखे ल मिलथे संगवारी हो कृष्ण भगवान अउ सुदामा के मित्रता के अद्भुत प्रेम, है ना, के अपन मित्र के लिए कृष्ण भगवान का का करथे, है ना संगवारी हो। ये दे सुदामा ह ओखर बर सब जोरन जोरत हे, सुदामा बर अपन मित्र जग मिले ल जावत हे त, है ना संगवारी हो। त ए मेर संगवारी हो, सुदामा अउ कृष्ण दुनों झन के मिलन हो गे हेवय। बोलिए कृष्ण भगवान की जय। मेर करत हे संगवारी हो, कृष्ण भगवान ह अपन मित्र सुदामा के पाँव पखारत हे। बहुत ही अच्छा सुंदर दृश्य हे संगवारी हो, बहुत ही बढ़िया। बच्चा मन के माध्यम से बहुत ही सुंदर झांकी निकाले गे हे, बहुत अच्छा लगिस हे देख के संगवारी हो। त आजकल के संगी मन संगवारी हो सिर्फ नाम के रहिथे, मित्र होय त कृष्ण सुदामा जइसे कहिथे। बहुत ही सुंदर बात हे। ए मेर स्टार्ट हो गे संगवारी हो तुलसी वर्षा। ए दे अम्मा हो गे हे तुलसी वर्षा म, है ना, काबर कि तुलसी वर्षा जब कृष्ण भगवान अउ रुक्मणी के शादी होथे, तब भागवत पुराण म ही तुलसी वर्षा बताए गे हे, तेखर कारण ए मेरा तुलसी वर्षा के आयोजन रखे गे हे संगवारी हो। तुलसी वर्षा ए दे होवत हे, है ना। तुलसी वर्षा होए के बाद संगवारी हो ए मेरा होही सद्धरा नहाही, ओखर बाद सद्धरा होए के बाद एहा समापन की ओर चल दिही भागवत ह, है ना। 9 दिन के कार्यक्रम रहिस हे आयोजन। अब ओखर बाद तहाँ ले अब ए मेरा सद्धरा उद्धरा नहा के फिर समापन हो जाही संगवारी हो। अब स्टार्ट हो गे संगवारी हो गौ पूजा। ए मेरा ए दे गौ माता ला के पूजा करत हे, ए मेरा कपिला दर्पण भी बोलथे। त गौ माता के अच्छे से पूजा कर लेबो संगवारी हो, है ना। ओखर बाद तहाँ ले में सद्धरा नहाई होही, अउ सद्धरा नहाए के बाद तेन दान कर सकथे। कोई धान देथे, कोई सोन देथे, कोई पैसा, कोई चांदी, जेखर जेन इच्छा, तेन ए मेरा अपन दान कर सकथा संगवारी हो। त ए जेन गौ माता हे ओला, जेन पंडा पंडियाइन हे, तेन मन ह गौ दान करत हे संगवारी हो। सभी लोग खड़े हो। अब हो गे संगवारी हो सद्धरा नहाई स्टार्ट। ए दे कपड़ा के ऊपर म पानी ला ए करके छींचत हे, ओखर बाद फेर महाराज बोलथे कपड़ा ला हटा देवा, हो गे कहिके, अब सीधा छिड़कत जावा इसे कहिके, त है ना। त हमू मन नहाए रहेन सद्धरा, अउ गिलास म भी मैं धर के लाए रहें, मतलब अम्मा ल दे दिए रहें, ओहा लाए रहिस हे घर। ये देख लेवा संगवारी हो, इसने होथे सद्धरा, है ना। ए दे संगवारी हो, अब कुंवारी भोजन के तैयारी चलत हे, है ना। नव दुर्गा माता मन सब बैठे हे, छोटे छोटे लइका मन ह, बहुत सुंदर दिखत हे। लइका मन कुंवारी भोजन कर डरही, ओखर बाद संगवारी हो जेन बचे रही इंखर जूठन कहि देवा, तेला प्रसाद के रूप म वितरण करबो, है ना, खुद खाबो। अउ ये हरे हमर गांव के दुर्गा माता। अउ ये दे संगवारी हो, लइका मन ह फेर खाए ला स्टार्ट कर दिस। बने हमर स्कूल बंद हे दादा, ऐसे में पढ़े ल पड़तिस। अच्छा, देखा तो संगवारी हो, स्कूल जाए ल मत पड़े कहिके। ओ पेंदरा। तो छुट्टी हे तो घर में रह के पढ़ी, तो छुट्टी रहे तो खेले बर थोड़ी नहीं। काके? नहीं जाते स्कूल तैं? 14 तारीख के मम्मी। हाँ बेटा। तो 14 तारीख के छुट्टी, तो परसों लगही 15 तारीख के। है ना? तो नहीं जाबे तो मास्टर मन पकड़ के ले दिही। हाँ दुर्गा। क्या? का कहे? जाता? का करबे, जाए ल पड़थे ना। गधी तो हस। तोरा अच्छा अच्छा फूल। अच्छा अच्छा फूल बनाए हैं। बस फूल हे? अउ पढ़े ला? पढ़े भी भैया। अनार ला मैं आम कह देता हूँ, आम ला इमली। अनार के आ। हाँ? का खाता चिंटू? चिंटू। ए। चिंटू, चिंटू। कुरकुरे? स्वर्गीय श्री गजेंद्र कश्यप द्वारा 50 रुपये अर्पित हुआ। पानी पियो, अब पानी पियो। और खाए का मंगाओ बिस्किट, खाए का बिस्किट। माने। त ये दे संगवारी हो, तुहर मामी ह बिहनिया ले अपन ड्यूटी में लग गे हे। एहा भरत हे पानी, है ना। एमेर काहे रखथस, बता तो कारण ला। ठंडा के दिन आ गे हे ना, त एमेर धूप आथे, त पानी गरम रहिस। त पानी मन ह गरम, धूप म गरम हो जाथे संगवारी हो, तेखर कारण एला एमेर रखे हे, है ना जी? गरम पानी में नहाबो। गरम पानी में नहाबो कहिके, लेकिन आज तो धूपे नहीं निकले हे दे। हाँ, आज तो बादर करे हे। आज आगी जला के गरम कर लेबो, नहीं तो अइसने नहा लेबो ठंडा पानी में। ठीक, आज अइसने नहाबो। गरम पानी आज तो नहीं मिला हे, काबर कि धूपे नहीं निकले हे संगवारी हो आज बिहनिये ले, त कोई बात नहीं, अइसने नहाबो। ए दे अम्मा हा कोचिया आए रहिस हे बेचे ला, तेखर जगह ले का का ले हस? कोहड़ा ल काहे ले हस ओ? कोहड़ा अउ रमकेरिया दही हे, तेमा बनाबे। दही में बनाबे। ए दे हमर चिंटू महानतम बाबू ह कल गे रहिस हे इहाँ हथनी, त उहाँ ले लेके टोपी अउ फुटबॉल अउ फुग्गा लाए रहिस, त फुग्गा ह राते कन के फूट गे रहिस हे। अउ ये टोपी अउ एखर फुटबॉल बाचे हे। हन चिंटू, हाथी कइसे करथे बेटा, बता तो, हाथी कइसे करथे? ए चिंटू, नइठे। त देखत हस बड़े बड़े मन के चप्पल ला, एहा पहिरथे संगवारी हो चिंटू ह। राम राम गणेशू, राम राम कही तहूँ संगवारी मन ला। चल, बिहान बिहान ले ठूसत हे नाश्ता, ये कहत हे संगवारी हो। ए दे, बंदर मामा पहन पजामा दावत खाने आए। ए दे ही हरे बंदर, चिंटू बंदर, मस्त कलंदर, है ना चिंटू? हाथी अस, हाथी अस के बंदर अस बता। हुड़का ए हा, हुड़का संगवारी हो। हा, ये दे हुड़की। पता है, सबसे बड़े वाले। मैं चिंपांजी हूँ। त पानी एतका कन भराथे संगवारी हो, तभो ले सब सिरा जाथे, नहाथन, है ना? नहाबो, फिर कपड़ा लत्ता। कपड़ा उपड़ा सब बर काम आथे। अउ नल हे तेन म तो टेड़े नहीं, ज्यादा सिर्फ पिए के यूज करथे ओला, अउ नहाए के जेन टेप नल हे तेन म करथे। कटोरी बना दे। ए, टोपी ल उठा चल। ए महानतम। कच्चा कच्चा मत आ। आज मौसम बड़ा बेईमान है, आज मौसम। त कोन आही आज? मैं तो आइच गया। ए डब्बा डिब्बी वाले, चल रखे मन ला। रखबे के नहीं? रखो, चलो रख दे बेटा, जाओ जगह रख। ए दे। तो ये दे, यही फुटबॉल ला लेके लाए रहिस बाबू ह संगवारी हो। ये दे, जा चिंटू, वो दे बॉल ला। अब फुग्गा ला तो कले के फोड़ डरे रहिस हे, अम्मा के साड़ी में लगिस हे, तो फूट गे रहिस। पकड़ो, पकड़ो, चलो। ए, कोल्टे, कोल्टे। ला कोल्टे, यही कोती। चल कोल्टे मार, हाँ। रोनाल्डो बनबे तहूँ ह, चल। मारो। अउ ये हरे जित्तू दमांद बाबू। देख, दोनों बाप बेटा ये दे खेले लगिन। पकड़ो, पकड़ो, चलो, चलो, चलो। नाश्ता बनाना जाना जी। हैं? का बनाबे नाश्ता में? सब झन वेट करत हे नाश्ता के। पहली रोटी बचे तेला देख ला, तब बना। तो रोटी ला तो अम्मा खाही ना। अम्मा नहीं खाए। तो कौन खाही? दलिया खाही। दलिया खाही। पोहा बना देना तो। हैं? ओती मत जा बाबू, एती आ, हाँ। ओ दे, ओ दे। हाँ, पकड़ो। ये बिलाई ह दही कोती घुसर जथे संगवारी हो, ये दे। अउ ओही म रहिथे, ओ दे पैरा कस निकले हे नहीं, तेने म। हन चिंटू? बिल्ली गुई रहता है ना उसी में? ओला भगाए लगही अब संगवारी हो। तो ये दही, रमकेरिया म बनही दही, हैं? अउ कोहड़ा। दही। कोहड़ा रमकेरिया। कोहड़ा रमकेरिया दही म बनही, है ना? दही मनी का कहिथे तेन अभी कहे तो इसने। हव, ये हरे। पोहा। फलीदाना नहीं है का? हवय? लाथन। लाबो अउ डालबो, अच्छा लगथे। वो खुश हे, पाए हे त टोपी ल तक भुला गे, टोपी ल ओदे फेंक दे हे। त ए हरे संगवारी हो हमर सबेरे के दिनचर्या। अउ अम्मा ह बाहर म छरा छिटका भी दे दे हे गोबर पानी के, है ना? हाँ। आज रंगोली बनाही। त भिंडी ल धो के एमा काहे रखे हे? पानी छांटही कहिके। चल जल्दी जल्दी बना, जल्दी हाथ चलाए कर। एकदम धीरन थे गा लोल्लो पोल्लो। मजाक करत हँव। हव। त ये दे बन गे मोर पोहा ह। अउ एती बर चढ़े हे चिंटू बर पानी खौले बर, अउ मैं हा ए रोटी बचे रहिसे ओला गरम करत हव। अउ तुहर मामा ह खाथे पोहा। मस्त बने हे, अउ दे उठा। दलिया। बना के दे, दलिया खवइया मन। त मैं खा के उठ गेंव, अबे दे नानू ह खाथे रोटी, पताल के फतका, अउ बाबू बर लहसुन मिर्चा के चटनी, अउ हरे खिचड़ी। का चाउर के? कोदो के। त दलिया हे। सबेरे के नाश्ता सबके अलग-अलग। अउ ये खाथे चिंटू, हाथी ह खावत हे। त महू खा सकथव रोटी के पोहा बचे हे। हवे थोड़ा सा। थोड़ा दीदी बता देबा। हव। पोहा। ला ना सीधा करहिया सुद्धा उठा के। बढ़िया लगत हे पताल के फतका, मजा आ गा। तहें ही ल खाबे हो, पोहा नहीं खाच। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के बर्थडे हरे, त हमन आज उमन ला बर्थडे विश करबो संगवारी हो। रीनू ठाकुर अमृता के जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही संगवारी हो दूसरा अच्छे से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।